सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 26 जनवरी गणतंत्र दिवस है। अपने सभे के गणतंत्र दिवस के बहुते बधाई। आज दिल्ली के लाल किला पर राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू फहरौतन तिरंगा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कल देश के नाम संबोधन में कहलन कि हमार संविधान जीवंत दस्तावेज है। विजय पथ पर आज दुनिया देखत भारत के ताकत। सेना के तीनों टुकड़ी अपन अपन ताकत के करतन प्रदर्शन। देश भर में आज फहरावल जाए तिरंगा। कश्मीर से लेके कन्याकुमारी तक लोग तिरंगा के देतन सलामी। पटना गांधी मैदान में राज्यपाल आरिफ मोहम्मद खान फहरौतन तिरंगा। शारदा सिन्हा के मरणोपरांत पद्म विभूषण आउ पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी के पद्म भूषण से आज सम्मानित कैल जाए। कटरा श्रीनगर ट्रैक पर वंदे भारत ट्रेन के ट्रायल पूरा हो गए। 109 करोड़ घोटाला के आरोपी श्रवण कुमार शर्मा के सिवान से पुलिस कैला गिरफ्तार। आज गणतंत्र दिवस के अवसर पर इंडोनेशियाई राष्ट्रपति प्रबोवो सुब्रितो रहतन मुख्य अतिथि। 70 फिलिस्तीनी बंधक के इजराइल छोड़ल त ओकर एवज में हमास कुछ महिला इजरायली सैनिक के छोड़ल है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के आवर्जन नीति के विरोध में अमेरिका में हो रहा है प्रदर्शन। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में आज होए गणतंत्र दिवस के मुख्य समारोह। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 544 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता जनाब खालिद हुसैन परदेसी और संचालन अरविंद कुमार कैलका। बोध गया के छाछ गांव में डीएम डॉक्टर त्यागराजन सुनलन गांव वालन के समस्या। इंटर और मैट्रिक के परीक्षा में गया जिला में इबेर 1,39,000 परीक्षार्थी होतन शामिल। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई ओपन के महिला मलिका बनलन मेडिसन कीज। दोसर का टी20 में भारत इंग्लैंड के हरा के सीरीज में 2-0 के बढ़त ले लेलक। खेलो इंडिया शीतकालीन खेल में तिरंगा तेलंगाना अभियो शीर्ष पर है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।